मोनू, उठ ले ना बेटा, एक बै तो उठ ले, एक बै तो माँ कह के बोल ले। कह ली बावली, इसने तो माँ जितने दिन कहनी थी। इसका इतना ही दाना पाणी था इस दुनिया। बोल ले ना रे एक बार, एक बार तो देख तेरी माँ की क्या हालत हो रही है। ऐसा जुल्म ना करे बेटा। रे तू पाल्या पोस्या, के इसे दिन खातर जाम्या था अक तू हमने छोड़ के चल्या जागा? रे इब तो बाट देखां थे तेरी, अक तू म्हारा सहारा बणैगा। तन्ने बावला बाप का कंधा नहीं दिया, सदा तन्ने बाल थी ना मेरे कंधे पे खेलण की। मन्ने न्यू ना बेरा था अक तू एक दिन इस ढाल भी मेरे कंधे पे जागा रे। अरे जिस उम्र में तन्ने सेहरा बांधणा चाहिए था, बहू ल्याणी चाहिए थी, उस उम्र में तू कफन ओढ़े पड़्या म्हारे स्यामी। अरे किसे माँ बाप सा तन्ने ठा भी ना सकते हम। अरे माँ के कह्या तै तो उठ जा, एक बार बोल ले बस, दोबारा बोलण की कोन्या कहूँ, एक बार तो बोल ले। यो ना बोले, ऊपर ने इसकी जुबान हमेशा खातर बंद कर दी। अरे जितनी चाबी उसने भर रखी थी इसमें, उतना ही चाल लिया। अपने साथ इसका इतना ही जितना है था। अरे मन्ने कोई भी पाप ना करया, फिर किन कर्मां की सजा दे दी भगवान जी तन्ने? मन्ने अपनी देह तै कोई पाप कोन्या करया रे। पोता है इस तरह। अच्छा बेबे, बधाई हो, बधाई। कर तो पार्टी। हाँ बेबे, करांगे, जरूर करांगे। बधाई हो। हाँ, बढ़िया बधाई हो। शालू, आए। हाँ। न्यू के देखण लाग रही है? तेरा ए सै, गोदी में ले ले ना। आराम तै। के गोदी में ले ल्यूं जीजी, डर लागे। ले, डरण की जरूरत ना है। अर बेरा है, भगवान के तो आपां बाळक सां, अर भगवान कदे भी अपणे बाळकां गेल्या गलत कोनी होण देवै। देखिए, मेरी भी कितने सालां में सुणी है, न्यू कच्चा दिल ना करै, तेरी भी सुणेगा। बेबे, तेरी सुण ली, क्योंकि तेरी आस तो थी बाळक हो सके, कोई अड़चन थी बस, वा दूर होगी अर तेरी गोद भरगी। पर मेरी बारी में तो राम कती रुस्या बैठा है, मेरी तो कोई आस कोनी अक मेरी झोली में भी कदे लाला होगा। मैं भी अपणे बेटे नू गोदी में लेके खिलाऊंगी। हाय शालू, यो के तरह किमे लागदा कोनी? मन्ने बड़ी मम्मी, तन्ने छोटी मम्मी कह्या करेगा यो। अरे एक बात बता, वे डॉक्टर के भगवान हो गए? तन्ने उनकी बात इसी भीतर में बिठा ली, अक जो कह दिया वा पत्थर की लकीर होगी, हैं? सही कहे बेबे, मेरा क्यों ना लागता? छोटी मम्मी के होती, मैं तो मम्मी कहवाया करूंगी। तो फिर बस, नू माड़ा मन ना करे, नू छाती के ला के राखिए, हैं? और तू भी घणी बड्डी है तो के होग्या, इतनी भी स्याणी कोन्या, इतनी देर बैठी ना रहे, कमर में दर्द रहण लाग जाएगा। और मैं ना चाहती तू बीमार होवे और तेरी बीमारी बाळक के लागे। नहीं, कोनी बीमार होवे। ले, लोट जाऊं तू कहवे तो। हाँ। पर रोंदी नहीं पाओगी फिर, बताऊं। अच्छा जीजी, ना रोंदी मैं। हाँ। नू बता, के खाण ने जी करे है? खिचड़ी बना दिए, हलवा तो कई दिन हो गए खांदे खांदे, ऊब गया मन कती ए। बस, खिचड़ी बना दिए, दलिया बना दिए, तू जापे में सै, बीमार कोन्या, यो दूध क्यूकर उतरेगा नू? ना शालू, कहन तो लाग रही हूँ, खिचड़ी में थोड़ा घी ला ल्याइए बेबे, हलवा हुलवा तो उकलाई आवां मैं तो, देख दे। उकलाई बेशक आंदी हो बेबे, और तन्ने अपणा खातर ना खाणा होंदा जापे में, बाळक की अच्छी सेहत खातर खाणा हो है, तो वह चीज दूंगी मैं तो, जिससे बाळक की सेहत बणे। ठीक सै तो, जो तेरे बाळक ने अच्छा लागे ना, वो बणा ल्या, वो ही खा लूंगी मैं तो। क्यों बावली सारी हाण इतना सोचे जा? अरे जे इसा अपना हो, तो क्यां नै छोड़ के जाता हो? अर यो दुख सै बावली, यो संसार न्यू कोनी बस रह्या। आप अपना दुख कोनी हो, यो सबके न्यू दुख सै। कोई तो इस दुख नै हंस के सह ले, कोई रो के सह ले, सहना तो पड़ेगा। अर बावली, यो बुरा भी आपां नै लाग रह्या। बेमाता ने जितना लेख लिखा है ना, आदमी उतना ही पूरा करे सै। पर क्यों सारी हाण सोचे जा बावली, कत्ता है नुक रह जाएगी। सुणै के? हाँ। कित खुरी है? ल्या दे ना मेरे बेटे ने। पैसे, पैसे भर के ल्या दे किते। सारी जमीन जायदाद बेच दे, जो मेरा बेटा आता हो तो। मेरे तो कोन्या रहा जाता, ना मेरा बोल पड़ै। जाम्या वो मन्नै, पेट पाड़ के जाम्या। बहुत तकलीफ हुई थी जब होया। न्यू सोची थी, बस एक राखूंगी, एक नै पढ़ा लिखा के नवाब बनाऊंगी, क्यां का तोड़ा नहीं छोड़ूं, खाण पीण की हर चीज की मौज रखूंगी। अर वो खा पी के मौज लेके खुद तो चला गया, अर वो हमने एकला छोड़ के चला गया। एक बार भी ना सोच्या, अक तेरे जाए पाछे तेरी माँ का क्या होगा। तो बावली, आपां इसे बदनसीब थोड़ा हैं। अगला आप अपना है बालक गया, अपने बरगे के बेरा कितने के माँ बाप सैं, जिनके बालक न्यू जिंदगी छोड़ के अधम गए। यो एक दूसरे का दुख सै बावली। मेरे में क्यां का ऐब नहीं था, चाहे आच्छा गेल्या बैठा, चाहे भूंडा गेल्या बैठा, पर कदे बैल नहीं पकड़ी उसने। न्यू करता, माँ, मन्नै सारी बातां का ज्ञान है, तू मन्नै समझाया ना कर, तेरा बेटा बहुत समझदार है। मन्नै ना बेरा था, या समझदारी थोड़े दिन चलेगी। बावली, अच्छी चीज का तो हर कोई लागू है। ऊपर आले नै भी तो अच्छे की जरूरत थी ना। अर मैं क्यों ना ठाई, खाई खेली थी, मन्नै किमे ना देखणा था। तो उम्र तो उसकी इतनी लिख राखी, आपां क्यों ठा हो गए हो? पीळा रंग आयो जी, पीळा तोड़ म्हारी जच्चा, पाणी नै चली जी। पीळा तोड़ म्हारी जच्चा, पाणी नै चली जी। रे शहर सहरायो गढ़ मारू जी। पीळा रंग आयो जी, पीळा तोड़ म्हारी जच्चा, पाणी नै चली जी। तो सारा ए शहर सहराया गढ़ मारू जी। पीळा रंग आयो जी, पीळा तोड़ म्हारी जच्चा, मुड़ले पीळा रंग आयो जी, पीळा तोड़ म्हारी जच्चा, पाणी नै चली जी। तो सारा शहर सजाया रंग मारू जी। जी, पीळा रंग आयो जी, पीळा तोड़ म्हारी जच्चा, मुंडले पे बैठी जी। कोई द्योर जेठाणी मुख मोड़ गढ़ मारू जी। पीळा मैं मुंडायो गढ़ मारू जी। पीळा रंग आयो जी। अच्छा। हाँ। ओ, ध्यान तै, डट जा, यो तार ठाण दे मत। हाँ। बस घणी ना झुके तू। बुला ले मेरे देवर ने, कित सै कर देगा सोण सा तोड़ण का। तेरा देवर ना बैठा के तोड़ेगी। सुनो के? भीतर होगा ना छोरा धोरै। तावड़े आ जाओ एक बार। आ जा, न्यू कह तेरी भाभी बोझ मरगी। मैं तेरी भाभी बोझ मरै सै, तरवा दे इसने। देख के टूटे टूटे पायां तै आवै है। के तरवाऊं भाभी, किमे रहा ए कोनी। रहा कोनी? के कोन रहा? छोरा कोन पांदा, बेरा कोन कड़ै। किसी बात करो, उड़ै होगा छोरा कित ज्यादा, तमने छोड़ के गई थी धोरै। पागल मजाक करता होगा, न्यू थोड़े, पां थोड़ी लाग गए उसके, वो कड़ै उठ कर चला जाएगा। मजाक करे ना? ना भाभी। हैं? बकवास लग रहा करण। सच्ची बता दियो। फोन आ रहा था, फोन पे बात करने गया था इतना। ले तरवाइए रे। ये दो एक और नहीं इसने, ये सामान के काम आओगा? हितेश, कड़ै मेरा छोरा? कड़ै है? कड़ै मेरा छोरा? भाभी, तन्ने छोड़ के गई थी ना उसके धोरै। फोन पे बात करने खातर ऊपर गया था। छोरा कोनी घरां? हाँ। अरे कोई चीज थोड़ी है खोगी। बेरा, हाँ। कौन ठा ले गया? मन्ने कोनी बेरा, मैं तो फोन पे बात करने खातर ऊपर गया था, भाभी। तेरी जिम्मेवारी दे के गई थी ना हितेश। तो जे तो के करके छोड़ा था तू अड़े? के कह के छोड़ा था? के जिम्मेदारी है अगर माणस की करना है? होगी गलती भाई, मैं क्या करूं? हाँ, दोनों का बालक ने छोड़ के तम तो चले गए। जीजी, जीजी। चाल, टोह ले उसने। जीजी, भगवान अपने गेल देख, बुरा थोड़ी करेगा। न्यू न्यू मेरे छोरे ने कौन ठा ले गया करता है? जीजी, मन्ने इसा लगे है, छोरे ने घरां एकला देख के कोई पड़ोस में दादी दूदी ने ले लिया होगा। किसी बात करने लग रही शालू, सारी अड़ोसन पड़ोसन तो अपनी गेल थी ना, कोई गेल थी क्यूकर ले जाएगी? हितेश की जिम्मेवारी थी, उसके भरोसे छोड़ के गए थे। गेल तो थी, तू भी तो सोचे, न्यू कोई नवजात बालक ने क्यों ठाओगा, ले जाएगा? तो घर खा गया उसने। जमीन ने निगल लिया मेरा छोरा, किस गया शालू, मैं मर जाऊंगी। मेरा छोरा चाहिए ना। तू बावली ना हो, न्यू मिल जाएगा छोरा। तेरी जब पे गई है, न्यू इतना रोवे। मैं भी ठोक आऊंगी। तू पागल है, बेटा चल। ना। गए हैं ना दोनों। जीजी, किते कोन जाना? कोन जाना? हे भगवान। पाणी तो आड़े तै भर ल्यूंगी, नलका तो चल रहा सै। किसका बालक सै यो? हाँ, ये छोटे से बालक ने छोड़ के कौन कित चली गई है? हाँ, ए, ए बीबी, कोई है के? ए, बालक रोवै है। मन्ने तो मंदिर में भी कोई ना दिखता। पुजारी, पुजारी भी कोन्या। फिर किसका बालक सै? ले, ले तो ल्यूं बेचारी ने। बस, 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 मेरा बेटा, बस। कति छोटा सा बालक सै यो तो। ए बेबे, ए किसका है यो बालक? बता, नन्हे से जुलूफ ने छोड़ के आड़े, कति रहम दया कोन्या दुनिया के। अरे जब ना पालना था तो क्यों जामो थी? मेरे तै बूझ के देखो, मन्ने खो राख्या अपना बेटा। ए बेबे, ए कोई, कोई हो तो ले लो इस बालक ने। किसका है यो बालक? बस बेटा, बस, बस। देखिए, के सुथरा बालक सै। यो तो मेरा है। भगवान ने बड़े भायां बुला लिया अर छोटे भायां मेरे ते दे दिया। इतनी रहम दया तो भगवान के भी है ना, एक माँ का दुख थोड़ी ना देख सका है वो। माँ तो भगवान ते भी बड़ी हो है। भगवान सबने भेजे है धरती पे। जब सारी जगह आप ना जा सकता ना बेटा, तो उड़े माँ ने भेजा करे, अक जा धरती पे, तू संभाल, क्योंकि मैं तो सारे के जा नहीं सकता ना, तो माँ भेजी है। आज इसने देख कर मेरे बेटा का बचपन याद आ गया मेरा। भगवान का प्रसाद है यो, मैं इसने आड़े छोड़ के कोनी जाऊं, अपने घर लेके जाऊंगी। मैं पालूंगी बेटा तने, तेरी कोई भी माँ है, पर आज तो मैं तेरी माँ हूँ। भगवान जी, आज मन्ने बेरा पट गया। अब तू एक माँ की पुकार ना सुना है। भरोसा तो मन्ने पहला ही तो था, पर आज यकीन हो गया। तू किसे की माँ ने खाली झोली कोना रहण दे। मैं इसने तेरा प्रसाद समझ के पालूंगी। तन्ने मेरा बेटा बुलाया था ना, मैं वह संस्कार दूंगी इसने भी, उस जिसा ही बनाऊंगी और इतना भगत बनाऊंगी, तेरे मंदिर में रोज आया करेगा। भगवान ते न्यारा कुछ याद नहीं करेगा। भला हो भगवान जी तेरा, बहुत बहुत भला हो। के बेरा किस नाड़ यो छोड़ा हो, उसकी भी कोई मजबूरी रही होगी ना, ते एक नहू की जान न कुण छोड़ के जावे। पर मैं हूं ना बेटा, आज मन्ने वो मिल गया जिस खातर मैं इस मंदिर में रोज आया करती। इसके बाबू ने बताऊंगी जाके। कुआड़िया बेरा किधर गी? पे को डाना होगी मंदिर में, तो मैं कर दिया है, शुक्र से। गैल नहीं रह गया, थोड़ा ना ढूंढ लो और पटका। जड़ भी ना पाटी, असल में थोथा हो रहा था, कई बार कहीं काटण नहीं दिया बैण। सुना के? हाँ। सुना। देख। तो बालक किसका ले रही है? मंदिर में पाया है। मंदिर में पाया? तेरा दिमाग खराब हो रहा है के? मैं साची कहूँ हूँ, मन्ने भी ना बेरा यो किसका है। मन्ने मंदिर पे बहुत घणी आवाज मारी, उड़े कोई कोना था, बस यो ही रोण लाग रहा था। और मेरे गोदी में लेंते चुप हो गया। बेरा है, मैं छक रुक्के मार आई, किसे का बालक हो तो ले लो, किसे का बालक हो तो ले लो, पर उड़े कोई दिखिए कोन्या। फिर मैं घर ने ले आई। अरे तो बावली, जिस मन तू नू बता, तू इब ताई तेरे छोरे ने रोण लाग रही, और इसकी माँ का कालजा नहीं पाटता होगा? अरे बददुआ देंदी होगी वा, और तू इस ठा कर घर न लिया ही तू इस। मैं भगवान की कसम खा के कहूँ, उड़े कोई भी कोनी था। मन्ने ऐसा लगा किसे मजबूरी में यो बालक उड़े छोड़ा है। अरे कौन माँ इसी होगी, इसी के मजबूरी होगी कि आपके बालक तो न्यारी हो जाएगी, मंदिर में छोड़ जाएगी? इस बात का कोनी बेरा, अक उसने क्यूकर छोड़ा और क्यूकर ना। बाकी उस मंदिर में और तो और पुजारी भी नहीं था आज, जब यो बालक तू बावली, तेरी छाती पर हाथ धर के देख, के बीत रही होगी इसकी माँ पे। तो मैं गाम में जाकर ढिंढोरा पीटूं के किसी का बालक हो तो ले लो। तो लोग नू कहेंगे, बालक चोर ले, इनका छोरा मरया था, ये चोर ले आया इसने। कोई नू ना कहे, मंदिर में छोड़ गया था कोई, उसने लिया है। मैं इस बालक ने ना भगवान के मंदिर में तो ले आई हूँ और मैं इसने पालना चाहूँ, मैं अपने बेटे के सा बनाना चाहूँ। मेरा साथ दे दे, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। यो मन्ने देखते जब का चुप है, यो रोया कोनी एक बार भी। मानूं सूं। छोरा है, छोरा है यो। मानूं सूं बावली, फिर मेरा मन कोनी मानता। मेरे खातर मना ले अपने मन ने, मेरी ममता कोनी दिखती। अर के बेरा भगवान ने मेरी झोली में घाल्या हो तो तू पाल ले इसने। भगवान ने जब देना हो ना तो उन्होंने बेरा कित दे दिया करे। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, इस बालक ने दूर ना करिए मेरे ते। मैं बहुत अच्छी तरीके से राख सकूं हूँ, मन्ने पालने आवे बालक, सच्ची है। चल चुप हो जा, ठीक से मैं तेरी बात मान ल्यूं। फिर एक बात तू मेरी मान ले, मैं एक बार इस टाबर ने ले जाकर थाना में रिपोर्ट लिखवा आऊं, किसे का हो ना। किसे का होगा तो ले जाएगा। अरे उसकी माँ भी तड़पती होगी। देख। और किसे का ना है, कोई छोड़ ले गया से। तू एक बात देख पहला, म्हारे छोरे ने 1.5 महीना होया मरे ने, और यो बालक से ना, यो भी 1.25 महीने का है। तो भगवान भी तो कर सके ना इसा, अक भाई मेरा बड़ा बेटा लेकर मेरे ते छोटा बेटा दे दिया। मानूं वो दे दिया, फिर इसने भी किसी के पेट ते जन्म लिया होगा, किसी कोख ते जन्म लिया है। अगर कोख ते जन्म लिया होता ना, और जन्म देण आली इसने पालती, तो इसने मंदिर में कोनी छोड़ के आती, वा छोड़ के न्यू आई है। अगर दुखी भी आवे और सुखी भी आवे, कोई ना कोई तो जरूरतमंद इसने लेके जागी। तो बावली, अपना आगे का रास्ता बंद हो, वो पुलिस आले इसने राखे कोनी। जै इसी बात से तो कोई आवे कोन लगा लेण, इन फिर अपने बेटे की ढाल पाल जाएंगे। यो क्या पाल? मन्ने ना बेरा, ये मेरा बेटा है बस, मन्ने पालना है। अरे और तन्ने मेरी सूं लागे जा तू पुलिस में गया तो। आज तन्ने मेरी बात नहीं मानी ना, तो मैं जिंदगी भर तेरी बात नहीं मानूंगी। बता दी है तेरे ते। किस ढाल समझाऊं तन्ने? अरे, इसकी माँ कान्या तो देख, उसने भी पेट पाड़ के जाम्या है, के बीत रही होगी उस पर। जी आप इब ताईं म्हारे बालक ने नहीं भुला पाए। देखो इब किस बल रखे है भाई। मन्ने नू बता दे, कद लग चालण लाग्या यो सब? 1.5 महीना हो गया, ना तो तू ढंग सर किमे खांदी, ना किमे पींदी। ले दूध ले। मन्ने कोनी पीणा। तन्ने तो जरा सी लागे है। बाप है ना तू, तू के जाणे एक माँ का दुख के हो है। 1.5 महीना हो गया, मेरे ते मेरी औलाद दूर हो रही है। बेरा ना किस हाल में होगा, किमे खांदा होगा, कोई संभालता होगा। बुरे बुरे ख्यालात मन में आते रहे। तो तन्ने के लागे है? तन्ने एकली ने चिंता है, मन्ने कोई चिंता ही कोनी। तन्ने तो कह दी, तू तो बाप है, बाप ने चिंता ना होया करे। तो के गलत कह दिया? तन्ने चिंता होवे ना, तू नू हाथ पां धर कर ना बैठे, टोह के ल्यावे मेरे छोरे ने, अर मेरी गोदी में सौंपे, अक ले तेरा छोरा ले आया मैं टोह के ने। के दुख है तेरे? किमे का दुख कोनी। तो स्याणी नू बता ना, मन्ने किते कसर छोड़ी है? और जो मेरे बस की था वो मन्ने करया, पुलिस ती रिपोर्ट मन्ने कर ली, ढूंढ में आया, पर अपनी किस्मत में ना था। तो किस्मत में ना था तो उस ऊपर आले ने क्यों गोद भरी मेरी? तन्ने बेरा है, एक लुगाई संपूर्ण जब होया करे, जद वा माँ बन जा। अरे मैं पूरी करके भी अधूरी कर दी उस ऊपर आले ने। माँ बना के ने भी माँ का सुख खोस लिया मेरे धोरे। तो इब के करां? इस चीज का कोई समाधान है? जो भगवान ने लिखी थी, वा तो हो ली। तेरे धोरे इस चीज का समाधान कोनी ना, तू कोनी ला सकता ना मेरे बेटे ने। एक काम तू कर दे, सारी जगह उसकी याद सै, आड़े उसने खिलाया करती, दूध पियाया करती, इस घर में उसका जन्म होया था, उसकी किलकारी ना मेरे कानां में गूंजे जा है। तू आड़े ते मन्ने दूर ले चल फिर, आपां आड़े कोनी रहवां, आड़े कोनी रहूं ना, मैं मर जाऊंगी। हाँ, यो काम मैं तेरा कर सकूं हूँ, मैं तेरे कुछ ना होण दूं। आपां दोनों आड़े ते बहुत दूर चले जावांगे। इस घर की याद फिर आपां ने कदे ना सतावेंगी। ठीक सै तो ले चल मन्ने आड़े ते दूर, मन्ने कोनी रहना, मन्ने कोनी रहना। बस तो इब ना रो। ले दूध। जी कोनी करता। मन्ने तेरी बात मानी ना, तू भी मेरी बात। तो के करूँ मैं, कोना टेम मिलता मन्ने। घर का काम इतना हो जाए, फिर वो आ जाए। हाँ, तेरे खातर कहना आसान सै, अक टेम काढणिया काढ सके सै, मन्ने बेरा है। ठीक सै, छाती पे कती न्यू कहा करूँ, भाठा धरया है मेरे तो, गृहस्थी के हो गया, छुटदी भी कोन्या। ठीक सै, कोई बात ना, आगे ध्यान रखूंगी। तेरी घंटी दूसरी बाजण कोना दूं, पहली फोन उठेगा। और सुना, ऑफिस आ लिया के? रोटी पानी खाई किमे? कितनी बार समझाया है, खा पी के चाल्या कर घर तै। बाहर का कोन्या होता बढ़िया। अच्छा, मैं करूँ फोन। किस तै बतलावै थी? किस तै ना, मेरी माँ का फोन आ रहा था। जिस हिसाब तै तू बतलावै थी, उस हिसाब तै तेरी माँ तो कोन लागै थी। साची साची बता, कौन था? के बात? जासूसी करे है मेरी? अच्छा, ये मैं जासूसी करण तै भी गया? अरे तन्ने शर्म आनी चाहिए। मेरे होंदे हांसती तू किसे और तै बतलाण लग रही, अर तू तो खुली बतलावै है, मैं पूछण तै भी गया के? अच्छा, तो तन्ने पहली तै बेरा है। मुंह फोड़ के कह देता, मेरे खातर भी आसान हो जाती ना। अरे मैं तो न्यू सोचूं था, ले मान जाएगी, मान जाएगी, घर बस्या रह जाएगा, लेकिन ना, तेरे तो हद पार कर दी तन्ने। हद पार मन्ने कर दी, हैं? ऐंठ तो इस तरह दिखावै है, जण तो सारी कमी मेरी हो। आज मैं जो भी हूँ, जिस तरह भी हूँ ना, वजह तू है उसकी। जबान संभाल के बोलिए। अपना हाथ संभाल के बोलिए तू भी, कदे घणा खुला छूटता हो। आई बात समझ में? अर ना के रोब दिखावै है? लुगाई पै हाथ चलाणा मर्दानगी कोन्या होंदा। मुंह खोलणा कोन्या चाहूं थी, पर आज सुण के मानेगा तू। सही है। भूल गया के? तेरे कारण ताने सुणू हूं मैं आज तक। तेरे कारण जिंदगी नीचे झुक कर मैंने जी हमेशा। क्यों? लोग मन्नै बांझ समझै हैं, जबकि उन्नै क्यूकर बताऊं, कमी सारी तेरे म्ह, नामर्द तू है, औलाद पैदा तू ना कर सकता। मेरै तो याद सै, लेकिन तू भूल गई अक मैंने तेरे खातर के के करया है, तेरी कमी छुपाण खातर कितने गुनाह करे हैं। बस कर, अपणा पलड़ा भारी मत ना रखे तू। आया है, इब बण गया यो सत्यवान, के गुनाह कर दिया? अपणी लाज बचाण खातर, अपणा भाई नै अपणा बराबर राखण खातर करया तन्नै जो करया। अरे भतेरा हो गया बाबा, ये दो जोड़े हाथ, तेरे साथ बहुत दुख पा ली, बहुत दर्दां में रह ली, मैं अपणा घरां चालूंगी। तो या कौन सी बात हो, घरां चालूं? इब ताईं मैंने किमे कोनी कही ना। अच्छा, अरे कह दी ना, नू मुंह पकड़ पकड़ के मारै था, जब के था? भाई कोनी। मान जा तू, ना मजबूर करै मैं। मजबूर मैं हो रही थी। अर आज बेरा ही पाट गया ना, मैं अपणा जिंदगी फेर तै शुरू करूंगी, वो भी किसे और गेल। मन्नै बांझ का टैग है ना, उम्र भर कोन्या रखणा। आई बात समझ में? तो या कौन सी बात हो है? बूझ ली तो आज तू घर छोड़ के चाल पड़ी। सालू। हितेश। भाई, भाई। हितेश, नू क्यूकर पड़ा है? खड़े हो भाई। बांस भी आया, पी रहा है। खड़े हो, चल तो खड़े हो। ये क्या हालत बना राखी है तेरी? हालत तो इसी होणी है भाई। क्यों होणी है इसी? उल्टी उल्टी बात करण लाग रहा है, पीणी कद तै सीख ली तन्नै? भाभी, कर्म जो इसे कर राखे हैं मैंने। के बात होगी, साफ साफ बताओगा किमे? साफ तो भाई, कोख की गाली खा राखी, हालत तो या होणी है भाई। अरे इब के, इब तो मैं ठीक सूं भाभी। कीड़े पड़ेंगे, मरूंगा मैं। इसी ओली ओली बात क्यों करण लाग रहा है? हैं? बताऊं तन्नै? भाई। घणा बड्डा हो गया दिखे। हाथ जोड़ूं मैं, मन्नै माफ कर भाभी, माफ कर दे मन्नै। किस चीज की माफी दे? और कोई घणी बड्डी गलती कर दी मैंने। बौळा हो रहा है, इन्हें भीतर ले चल। देखे है ना। ना, गलती। लेकिन बताओगा फिर गुग्गा, के हो गया? भाई। पी क्या रहा है? बेवड़े वाली बात करण लाग रहा है। दो चार टेक पहुंची तो बताओगा। जान तै ही मार देगा ना, तो भी कोई गम कोनी हो भाई नै। तो किमे बात भी होई होगी, गोल गोल घुमान लाग रहा बात नै, मेरै और चिंता होगी। क्यां की गलती मानै है? भाभी, उस दिन। किस दिन है? थारा छोरा कोई ना ठा के ले गया। उन बातां की याद ना दुआवै हितेश। हाँ, बहुत मुश्किल तै भूल पड़ी है। 8 साल हो गए उन बातां नै। मैं बोहड़ के कुछ ना सुणना चाहती। वो सुन लेगी भाभी, सुनाऊंगा तो। मैं खुद उसनै मंदिर आगै छोड़ के आया था। हैं? मेरे छोरे नै तू मंदिर आगै छोड़ के आया था? क्यों हितेश? इसा क्यों करया तन्नै? उस लहू की बूंद नै तेरा के बिगाड़ राख्या था? बेशरम, तन्नै जमा भी शर्म ना आई के यो सब कर दियोड़ी? जमा भी शर्म, जमा भी शर्म ना आई, हैं? आखिरकार क्यों करया तन्नै यो सब? भाई, यह मेरे जीवन की सबसे बड़ी गलती थी। अरे मैं बाप कोनी बन सकूं था। अर उस रांड की सिखाइयां में आके नै तम भी। तो हितेश, होंदे के साथ में उसके झोली में घाल्या था मेरा छोरा। मन्नै नू कही थी, मेरा नहीं, थारा छोरा है यो। भाभी। फिर भी मेरे लिए यो काम करा तुमने। लेकिन वा तो नू समझा करती नै, अक थारी वजह तै उसनै ताने मिलण लाग रहे। जब उस्से नै कही थी, अक अगर इन्हां तान्यां तै बचणा है ना, तो तमनै बेऔलादा कर द्यां। अरे, मैं तेरी भाभी कानी एक बार भी ना देखी। अरे, उस दिन तेरी गोदी में धर के गई थी। संभाल के रखिए। अरे, तन्नै ये के करया? इब हितेश, हाथ जोड़ूं, नू बता दे, मेरा छोरा कित सै? 8 साल हो गए, तड़पण लाग रही हूँ मैं उस खातर। तेरे पैर पकड़ लूँ, कंधा था। मन्नै बता दे, मेरा छोरा कित सै? किस हालत में होगा? सुनो के, वो छोरा इस तै कड़ै गेर के आया, के करया, किस तै दे के आया, कौन से अनाथ आश्रम में, कित के करया, बोल। मंदिर आगै, शिव जी के मंदिर आगै भाभी। शिव जी के मंदिर, शिव जी का मंदिर। छोरे मान जा, छोरे मान जा, मन्नै मना हंडावै, मेरे तै कोनी चाल्या जावै। देख ले। हाँ, तेरे तै चाल्या जा है, मन्नै आड़ै मारिए तू, मन्नै हजार बै कह ली, 8 साल हो गए इस मंदिर में तै लेके गई थी तन्नै, और मन्नै न्यू डर लाग्या है, कदे तू इस मंदिर में उल्टा ना खु जा। छोरे डट जा। मेरा छोरा। पूरे ना। मेरा छोरा, मेरा छोरा। छोड़ो मन्नै, मेरी माँ तो या है। ना बेटा। तेरा दिमाग खराब है के? हैं? तेरा छोरा क्यां में हो गया? मेरा बेटा है यो। ना। आपने बेब कही ना, 8 साल पहले आपने इस मंदिर में पाया था। हाँ तो? मन्नै अपणी कोख तै जन्म दे राख्या है इसतै। मेरा छोरा है यो। फेर कोख तै जन्म दे राख्या था, इब क्यूकर याद आगी तेरे छोरे की? पड़ा पड़ाया ले जागी। मेरी कोई गलती। बात सुन, यो छोरा मेरा है। और मेरे पाँव पकड़ूंगी। मैं न्यू कहूँ, चाहे तू नाक रगड़ ले, न्यू छोरा दे दूंगी। कितने? 8 साल हो गए, मैं तड़पण लाग रही हूँ। 8 साल हो गए, मन्नै भी माँ की ममता थोड़ी ना लुटा राखी, हिसाब भी ना लगा सकती तू। तन्नै तो जन्म दिया होगा, और वो भी के बेरा दिया है अक ना दिया है। ये झूठे डोंडरे ना मेरे आगे ना दिखावै। मन्नै पाळा है, 8 साल इस तै सींचे हैं, ठीक है। जन्म तो देवकी नै भी दिया था ना कृष्ण ताहीं, पाळा तो यशोदा नै था ना। हाँ। आज भी उसकी माँ यशोदा ए कुहावै है। मेरे छोरे कै नजर ना घाल दिए। हाँ, तो वा अभागण देवकी मैं ही हूँ, मन्नै जन्म दे राख्या है इसतै। याद करो आप, शिवरात्रि का दिन था, जिस दिन यो आपनै मिला होगा, उस दिन मेरा कुआ पूजन था। घरां जाके जब देख्या तो मेरा बेटा मिला ए कोनी। अरे इब्बे ही मन्नै बेरा लग गया है कि ये सारी कारस्तानी मेरे देवर नै रच राखी थी। उसने मेरे तै न्यू बताया कि मन्नै वो शिव मंदिर में छोड़्या था। ये है ना, झूठे ढोंग दिखाण की जरूरत ना है। यो बेटा मेरा है। हाँ, चल, हाँ बेटा। ना, सुनो तो। मेरा हाथ ना लगावै, बता दिए, मेरे पाछा ना कर मेरा। माँ हूँ तेरी मैं, सुन। बेटा, सुन, मैं हूँ तेरी माँ। मेरी माँ तो ये। सुन बेटा। थोड़ा चल। आप तो समझ जाओ कम तै कम। देख, तू मेरा बेटा है ना, मैं हूँ ना तेरी माँ। कितने दिन हो गए मन्नै पाळते नै? क्या हो गया? मंदिर में। हाँ। एक लुगाई आई। हाँ। बोले, "ये तो मेरा बेटा है।" के कह थी? मेरा बेटा है? न्यू ठाडे में दावे मेरा बेटा है? हाँ, यो मंदिर में खेलण जा रहा था अर मैं इसनै पकड़ण लागी, यो मेरे थ्याया कोन्या। मन्नै इसतै न्यू कह दी, मैं, "बेटा, आड़ै मत ना आया कर, 8 साल पहले मैं तन्नै आड़े तै लेके गई थी, कदे तू आड़ै खु ना जा।" है ले, या बात कहती है, और मेरे चेप होगी। अक 8 साल पहले तो मन्नै भी अपना बालक खोया था, इसका मतलब यो ए थोड़ी ना हो सकै है। न्यू होया करे के? म्हारा ए बालक सै यो। मैं नहीं दूंगी अपना बालक, बता दिए तेरे ताहीं। हाँ, तो मैं के दूं हूँ? बेटा, देखिए आगे, ये आगे। के बात है? ताऊ, हम वे अभागे माँ बाप सां। भगवान नै माँ बाप बणन का सुख भी दिया अर छीन भी लिया। इस औलाद का जन्म मेरी कोख तै होया है। मैं हूँ माँ इसकी। हम हाथ जोड़ां थारे आगे, हमनै म्हारा बालक उल्टा दे दो। मेरी बात सुनो ना, यो थारा छोरा, इसकी माँ मैं हूँ, मन्नै पाळ्या है, पोस्या, बूझ लो इसतै। कौन है बेटा तेरी माँ? देख लिया। तो न्यू ठाडे में दावे क्यों चेप हो रहे हो भाई? और मन्नै न्यू बताओ, थारा था तो किसे माँ बाप सो तम इन्नै मंदिर में छोड़ के, और थारे पै के प्रूफ सै थारा ए सै? म्हारी गलती कोनी ताऊ, हम तो खुद न्यू सोचां थे, 8 साल हो गए, मेरी औलाद कित गई। सब तै बड़ा प्रूफ तो ताऊ यो रहा, तमनै यो शिवरात्रि आले दिन मिला था और मेरा छोरा शिवरात्रि आले दिन मेरे तै बिछड़ा था। और एक माँ की तड़प बालक नै देखते न्यू बता देगी कि हाँ, या तेरी औलाद सै, मेरी औलाद सै ताऊ। तो आज 8 साल पाछे थारे कुकर याद आगी अक थारा बेटा सै यो? इतने दिन कित थे तम? कदे टोहण की कोशिश करी? और मैं भी इसनै थाना में भी लेके गया, उठै भी लिखवा राखी मैंने रिपोर्ट। और किसे का हो तो आके ले जाएगा। मैं जाणू सूं, एक माँ तै उसकी औलाद दूर हो सै, एक बाप तै उसकी औलाद दूर हो सै, तो उसका दर्द के हो सै? ताऊ, दर दर भटके हैं हम। अर के कह रिपोर्ट? रिपोर्ट भी बहुत जगह लिखवाई। हम इस गांव के रहण आले कोनी, हमने तो वो गांव भी छोड़ दिया। क्यों? उस घर में इसकी याद थी, इसकी किलकारी सुण्या करती। इनकी यादां तै दूर होण की वजह तै हम इस गाम में आए, आड़ै बसेरा जमाया अपणा। अर आज हमनै न्यू बेरा लाग्या है, अक 8 साल पहल्यां मेरे खुद के सगे देवर नै यो उस मंदिर में छोड़्या था। अर जब मैं उस मंदिर में गई थी, ओड़ै या ताई पाई, मेरा यो छोरा पाया, जद मन्नै पिछाण्या। अर ताई, एक बात बता, तू भी तो एक माँ है, तू भी तो एक माँ, एक माँ का दर्द तो समझ सकै ना। बहुत दुख दर्दां तै जन्म दिया मन्नै इसतै। मैं मानूं तन्नै यो पाळा है, पर जन्म तो मन्नै भी दिया है ना। ताऊ, आप तो समझदार हो ना। ये म्हारे आंसू, या इसकी ममता, इसका प्यार, यो सब झूठा ना हो सकता ताऊ। मन्नै 18 साल का बेटा खोया है अपणा, जवान गाभरू। फिर भगवान नै मन्नै मंदिर में मिलाया। मन्नै 8 साल हो गए इसकी सेवा करते। इसनै अपणे बेटे तै भी घणा प्यार देण लाग रही हूँ। इतना का कह दी, यो मेरा है, तो फिर 8 साल तै यो मेरा के था? इब न्यू भी बता दो, मैं इसकी के थी, न्यू तो बता दो। फिर मेरे तै के बच गया? थारा बेटा है ना, मैं किसे की माँ नै तड़पती ना देख सकती। संभाल बावली अपणा आप नै, इसकी भी तो ममता है, या भी तो तड़पी सै। और आपां तो भुगत भोगी सै, एक बालक की तड़प के चीज हो सै। ले बेटा। मेरे धोरै तो ताई 8 साल रह लिया, सवा महीने का ही मेरे तै दूर हो गया था। मन्नै देख नै, मन्नै 8 साल क्यूकर काटे होंगे। हम भी तो बूढ़ा बूढ़ी इसके बिना नहीं रह सकते। 8 साल में हमने अपनी जान घोल राखी है। जा बेटा। बहुत बहुत धन्यवाद तेरा। चल बेटा। ताई, इसमें कसूर ना तो थारा अर ना म्हारा, यो तो अपनी किस्मत का ही दोष है। शायद दोनों की किस्मत में यो लिख राख्या है। स्याणा, मेरै एक बात समझ में आवै है, इननै भी अपणा जवान छोरा खो राख्या है अर म्हारी औलाद भी म्हारे तै दूर हो रही है। ताई, जुकर 8 साल ती तमनै म्हारा छोरा ओड़ तै ओड़ करया, तम हमनै भी राख लो। म्हारे माँ बाप कोनी, माँ बाप बणा के थारी सेवा कर ल्यांगे, अपणी औलाद धोरै भी रह ल्यांगे। देख्या बावली, भगवान की माया, बालक ले भी लिया अर फिर बालक के रूप में दे भी दिया। अर आज देख, एक बेटा बहू और भी दे दी तेरे तै। भगवान नै शायद यो ए मंजूर था कि इस घर नै सूना ना राखूं, जिस ढाल और परिवार में हंसी खुशी रहे, ये भी न्यू भरया पूरा परिवार। ठीक सै बेटा, तुम म्हारे साथे रहो सारे। माँ। सारे इकट्ठे रहांगे। रह ले ना माड़े। ले लो अपणा बेटा, आज तो मेरा पोता हो गया।